हले चलो राजा। हे भगवान, ई देखा बेशरम निल्लज माई बाबू के सामने गैर मर्द के साथ चिपका तड़े। ए शर्म के अम्मा, एगो महतारी होके बेटी के बाजारू बनिया के संगे सौदा कर देता रू। हमके पता नहीं कि तू कितना शर्म वाली हो। जवान खींच ले। ए श्रीदेवी, 1 मिनट में तोहार पोल खोल दे कि तू माया के संगे मिल के मामा के किडनैपिंग के शादी से रचले रहलू ताकि जानकी विक्रम से शादी करे खातिर तैयार हो जाओ। ना, ये वीडियो वाला झूठ बोला था। हम माई होके ऐसे थोड़ी कर सकी ना, झूठा। बेटी एगो बात बताओ, तू का सचमुच राजा से प्यार करेलू? प्रणाम। आपन ई अमानत ले ली। एह में सिर्फ जानकी के हक बा। हम एकरा लायक नहीं खी। बहू नाता बेटी समझ के हमार गलती माफ कर देम। समझ ली ना? ना जी। भैया। हे ए हमार बहन, ए बहन हमार, मेरी बहना दीवानी। का भइल रे हमार बहन? हमरा बहन के का भइल बा? का भइल बाबू? बोल बोल। भैया, प्यार का होला हम राजा से जान गइल बानी। भगवान जानकी के राजा खातिर बनवले बाड़न। तू जानकी के भुला दा। हम आवत आनी। ए बहन, माया, ए माया। ते हार मान ले बहन, लेकिन हम जीत के दिखाई। जानकी के तोर भजाई बना के तोर देखल सपना पूरा करब। पूरा करब सपना। पंडित जी, लड़का लड़की के गणना मनना ठीक बानू? बड़ा बढ़िया बैठल बा जजमान। अच्छा, अगला महीना के 3 के तिलक आ 6 के शादी के शुभ मुहूर्त बड़ुआ। अच्छा जी। अरे वाह, बहुत सुंदर जीजा जी। रउआ कोनो दिक्कत ना नू? कोनो दिक्कत ना। अच्छा तो ये तारीख बा। पंडित जी के दक्षिणा हाँ। अच्छा अच्छा अच्छा। अब ग्रहण करी, अब देर कौन बात के। ली पंडित जी। अब रुआ लोग दान प्रदान करी। वाह, बहुत सुंदर वाह। समधी जी, राज भी कोनो डिमांड बताओ, हमके बोली, बेझिझक बोली, हम पूरा करे के कोशिश करब। ई रउआ का कहत बानी समधी जी? अरे अपन घर के लक्ष्मी हमरा घर में दे रहल बानी, अपन कलेजा के टुकड़ा हमरा घर में दे रहल बानी। एकरा से बढ़ के और दहेज का हो सकेला? समधी जी, रउआ जाई आ धूमधाम से ब्याह के तैयारी करी। प्रणाम प्रणाम। अपन जिगर के टुकड़ा रहुआ के सौंपता नहीं। हमार बेटी जिंदगी में बहुत कम प्यार पहले बिया,
ओकरा के इतना प्यार दिया कि माई के कमी महसूस ना होके। रउआ चिंता मत करी, हम उनका के बहू ना बेटी बना के रखब। प्रणाम। अच्छा तो राधे श्याम छोड़ के आओ। हाँ चलेगा चलेगा। शिकारी उलट। अरे बोका कहीं का कमरा है कर भांग खा के पकड़ आज बैठ बैठ। बम बम भोले। के हरा दिशा चल रउआ बानी है, कहिया के हरा दिशा चल रउआ बानी है, जाही दीना अच्छा अच्छा। हट ना, तोर तो अभी बहुत देर बाटे, हमार तत्काल जरूरी बाटे। हट। कुंवारे लोग खाला है में बैठ के, सब लड़का जेकर बियाह नहीं के भइलू है खाई। का भोले तू कहाँ बैठ गईला? तो हम हूँ तो कुंवारे ही बानी, खाली सपना से काम चलता। चपले रहा। हे कोहरा देवता, अब की हमार लगन चरचरवा द प्रभु। सुनले बानी कि जे भात खाला ओकर बहुत जल्दी बियाह होला। माजी शागु तोड़ा बड़ा के दी। अरे रखो ना मर्दे, बाद में फिर मिली नू। ठीक बा। नाचत रहे जिया, काम के करी।
विक्रम सिंह बोलतानी। बोली जेल से छूट गई नी? जेले में बानी। यही से तोर मर्द हमरा भावना और जज्बात से खेल खेलता। अपना बेटी के पिया हमरा दुश्मन से करा के। अब पछतेले का होई? चिड़िया चुग गई खेत। किस्सा मत सुनाओ। ये बिया रोक दे के उतरे, न तो जेल से आके सबसे पहले तोर और तोरा भाई के सांस रोक दे। अब द्वार पूजा भी हो गई बा, अब हम का करी? अपना परम पूज्य पति के मार दे, शादी रुक जाई। टिंग टड़ंग टड़ंग। चक्रधारी